तारे तो लिया, आज पाई है ताली। ये लट्टू भी तार के दे। अक्षर है? हाँ माँ। उरे आ बेटा। क्या हो गया? न्यू करे, अपना बेबे का रिश्ता कर राख्या ने, उस धोरै फोन मिला। के काम हो गया? काम के हो गया? वो काम तो मैं बताऊंगी के हो गया। उनने बाद में बता दिए, पहले मेरे तै बता दे। तने जो मैं कहूँ ने, वो सुन लिया कर सुथरी ढाल। फोन मिला के भी देगा, जे सुन लिए मैं बताऊंगी जिदे। तेरी भी माँ न्यारी चौधर है। हाँ रे, इसका मतलब चौधर सुहावै कोनी। सुहावै तो सारी चीज है। तो घर में माँ बाप की चौधर हो, सुथरा लाग्या रे घर। फोन मिला ना तू। कर ले बात। हेलो, राम राम जी। हाँ, सारे ठीक सैं, थारी सुनाओ। मैं न्यू कहूँ थी, हाँ, तमने कहूँ सूं और किसने कहूँ थी? ब्याह ईब करांगे छोरी का। क्यूकर के दाम करांगे? जिसके बालक स्याणा हो जा ना, उसने सोच होया करे सै, अर तम भी किमे सोचो। मैं कह दी ने, मैं टाल कर सकूं हूँ, अर जे मैं बताऊं हूँ, यो इस हिसाब ब्याह कर लेगा, तो छोरी है थारी, अर ना मैं और किते रिश्ता कर दूंगी। क्यूकर के दाम कर दूंगी? इसका मतलब ताम ही कहोगे, वा ए चालेगी फिर तो। श्याम ने बता दियो मन्ने, पक्की बात है। ठीक सै, काट दे। हाँ, कड़े न्यारा ए सै। साचा कड़े माँ। क्यों? यो के ड्रामा था? ड्रामा था यो। तो पहले 2 साल की बात हो रही थी। अरे किमे अभी कब्जे में सां के, अगर अपना ठेका ले राख्या सा उनने, किमे छोरी फालतू हो रही है अपने, 2 साल तक बिठाई राखा है, स्याणी बेटी है ने, घर आए सुथरी लाग्या रहे अगले के। सारी बात समझ गया तेरी, पर जुबान की कोई कीमत तो नहीं होगी। अरे जबान तन्ने कोनी बेरा, किसी जबान हो सै, जो टाइम आ जाए ने, उसे तरह चलना चाहिए माणस ने। और जिस बाल के बाल चल दियो ना, उसा आमण लाना चाहिए। उस जबान पे बैठे रहो, तो वो मुकर गया जितरे। तेरे इसे चक्कर में मन्ने ब्याह ना करवाया। अच्छा, मैं रोक राख्या तने, तेरा मन्ने बेरा सै, तेरे लिए अड़ा तू। अड़ांदा कोनी माँ। तो? कोई टाइम टेबल भी होया करे किसी चीज का। टाइम टेबल सारे जाणू सूं मैं। तू मेरा जाम्या है, मैं जाम्या तेरे। घणा ज्ञान देण ना रहने दे। और जा ड्यूटी पे। और तू क्या खड़ी देखे है? ना माँ, मैं काम करूँ थी, बस आ गई थी। क्या हो गया था? किम्मे कोनी है, चल बेटी। ठीक। रविंद्र है? हाँ बाबू। न्यू बता, जब तेरा ब्याह करया था, हाँ। तो आशु की सासू तै अपनी के बात हुई थी? या ही हुई थी ना कि भाई 2 साल पाछे ब्याह करांगे। हाँ, और अगले ने खुद आपके मुंह तै कही थी या बात। इब वा न्यू कह, इब करांगे ब्याह। या कौन सी बात हुई? और तो या ही तो मैं कहूँ, इब कित तै ब्याह करां, रुपये कित तै आवेंगे एकदम है। बाबू पागल हो रही के वा? के दिमाग चल रहा है उनका, मन में आए उसे टाइम किमे कहते हैं। या बात तू देख है, मन्ने कोनी बेरा वा पागल हो गए कि ना हो गए, रिश्ता करवानिया तू सै। बाबू, किसे के भीतर बड़ के ना लिकड़े जावे। उस टाइम तो सारी बातां की हाँ भरे थे वे, जिद हाँ भरी थी मैं तो। तो इब मैं कौन सा कुआं में पड़ूं? हथेली पे सरसों मरी कोनी हो भाई। इब तो मन्ने तेरा ब्याह करया था, अरे इब छोरे का ब्याह तुरंत पा, 6 महीने तो टाइम होया सै। मन्ने उदन कह दी थी, अगर 2 साल तै पहले ब्याह करण का मेरा ब्योंत नहीं सुधरण। तो थारे धोरै फोन आता, नाट जांदे ना साफ। मैं नाट्या था, कोनी मानदी। अर अगली टूमां के अड़ावै है। टूमां के अड़ा दी बे? टूमां ए तो नामे ना बूझे तू, के के बताओ, लुगाई वाली टूम तो मेरे याद भी कोनी आंदी सारी। तू तो अपना ब्योंत तो उतनी घाल लांगे। ब्योंत ब्याह तै किमे लेना देना कोनी। ये तो बेमतलब की बात होगी। चलो कोई ना, मैं बात कर लूँ एक बार। हाँ, कर ले बात, वार ना करे। चलो ठीक सै बाबू। हाँ। अर बात करके मन्ने जवाब दिए, बताइए मन्ने। थारे धोरै बैठ के बात कर लूँ, कहंदे हो तो। ना, तो बात तो तू आपे कर ले, मेरे धोरै बैठ के के न्यारी होंगी। बणे हैं बिचौले, करेंगे रिश्ते। के करूं, फोन मिलाऊं कि ना मिलाऊं, समझ में ना आण लाग रही। अर जे फोन मिला लिया तो के बात करूंगा, आगे तो यो जवाब मिलना है। अच्छी भड़क होई, सोचा था कि सुथरी ढाल भाई का घर बस जाओगा, फिर ना उलझन ले ली मन्ने तो या तो। के करूं? क्या हो गया? क्या की चिंता में खड़े हो? चिंता तो बहुत तकड़ी है, क्या बताऊं, एक तरफ कुआ एक तरफ खाई। इसा के हो गया? वो आशु का रिश्ता कोनी करा था मन्ने? हाँ। उस टाइम तो 2 साल की बोली थी, अर इब 6 महीने भी ना होए, न्यू कह है, इब काल सावा होगा ना, उसे टाइम ब्याह करना है। इब काल के सावे पे? न्यू थोड़ी होया करे, एक बार बात कर ल्यो, बात करे पीछे तो हल निकलेगा। के बात करूं, कोनी मानै क्यां भी वे। एक बात बताऊं स्याणा, ये काम होया करे बड्डे स्याणे के, बाबू ने बात करनी चाहिए। थम खामखा बीच में पड़ रहे हो। ले, तू और सुणा दे, 10 बाबू ने सुणा दी, जणू कोई गुनाह कर दिया मन्ने रिश्ता करवा के यो। मैं के सुणाऊं हूँ? जो काम जिसके जिम्मे में आवे ना, वो उसने ही करना चाहिए। और उसे पे अच्छा लागे। तो आज की बात ना है ये, झुंझुनू एकेडमी कर राखी थी ना, उस टाइम की बात सै। वा छोरी आड़े पढ़ण आया करती, मैं कहा, बढ़िया छोरी सै, सूधी है कती, यार अच्छी संस्कारी है, अपणे घरां ल्यावां तो बढ़िया है। फिर मन्ने के बेरा, मैं तो गलत कर रहा हूँ काम। हाँ, तो इब इसमें बाबू भी के कर सके है, एकदम तो न्यू रपे कित आवेंगे। के बताऊं। बाबू भी सही है, चिल्लावे फिर। तो यो बाबू कहण लाग रहा है, खड़े फारे रपे कित तै ल्याऊं, ऊपर तो टूम टामां की बेरा कोनी किसी किसी बताओ बाबू, बता इतना भी कैसा अपना एकदम तो। तो जब मैं कहूँ हूँ, शांत दिमाग तै एक बार बाबू तै कह दियो, अक बाबू अपने आप बात कर ल्यो। बाबू मेरे पे चिल्लाण लाग रहा है, बाबू ने कहा, तू बात कर, तू बिचौला बण्या था। छो में किमे बात होवेगी के, बिगड़ और जागी बात। या चीज क्यों ना सोचते? बिगड़ तो रही है सही पे, ये बाबू की नहीं माननी तो मुश्किल, अगले की नहीं माननी तो मुश्किल। ठीक सै, तो फोन मिला ल्यो, एक बार कर ल्यो बात। तो एक बार तू बात कर ले ना। ले, मैं के बात करूंगी? तो बाबू जी पीठ दिखा के बढ़िया है। पीठ दिखाण में के है इसमें? रिश्ता तमने करवा राख्या, छोरी ने भी तम ए जाणो हो। हेलो। हेलो। नमस्ते जी। नमस्ते। वो न्यू कह था जी, मेरे बाबू धोरै फोन करया था मैंने। हाँ, करया था। तो एकदम न्यू के तावळ होगी एकदम, तो पहले न्यू बोले 2 साल, इब 6 भी नहीं ना ढंग से। तो तमने भी सोचनी चाहिए, इतना दिन रिश्ता रहा है इसके। तो रिश्ता तो रहण में कोई बड़ी बात कोनी जी, ना मुकरदे ना तम मुकरदे। तो बात कह दी ने, मैं बेटी ब्याहूंगी। थारा के जी में आवे, बता दो। वो देखो मौसी, बात इसी है, इब जो टाइम धरया था तो तैयारी भी तो उसे टाइम तै चालेगी ना। इब थम एकदम तै खड़े पैर तै न्यू कह दोगे कि हमने तो इब्बे ब्याह करना, न्यू थोड़ी होया करे। और न्यू जी 15 लाख रुपए तो मेरे ब्याह पे भी लाग गए थे, इब खड़े पां इतने रुपया जुगाड़ कित तै करांगे हम? कह तो रुपये भी हम ही देंगे, मेरी सुनो, ढीला पड़या है भी। ना। तो सौ चीज कर सको, और टूमां की सुन ले। हाँ। एक तो राणी हार है, और मंगलसूत्र में वो नगीने हार ने हुए। और तेरे बाबू ने बता दी थी, ताने भी सुन लो। और ये पाइया की पजेब चल रही मोटी मोटी, ये पजेब, और हाथ के कंगन, और हथफूल। तो मौसी, इन चीजां में तो टाइम लागेगा। अर इब थम खड़े पैर एकदम तै न्यू कहो कि हमने तो इस साए में ब्याह करना, तो यो तो जी देखो, एक बात और सै, जे हम ब्याह पे ठावांगे तो भी अपने घर में घाटा होगा, क्यों रिश्तेदारी होगी तो फिर और क्या होया? तो भिखारी हो गए तभी। सही कौन तरह जाए ठीक नहीं इसके, के जरूरी थी बेटा ब्याहणा, कह दी तेरे बाप ने। ना, ना, ठीक सै मौसी, हम घर में बात करेंगे और फिर करें हैं बात आप तै। हाँ, तो उनका घर वो मारे नहीं के, कल के थोड़ी तरह आपकी होगी, सारी शोभा बढ़ा दी होगी मैं तो। हाँ, ठीक है मौसी, आप चिंता ना करो, ज्यूकर कहोगे ना, नुए हो जाएगा। ठीक सै तो। तेरा दिमाग चल रहा है? तू क्यों आ रहा थी? तू कब इंस्टॉल होगा? तो अपना दिमाग देखिए, के करण लाग रहा है? तो सही कहूँ, नुकसान किसका है? उनकी छोरी आड़े होगी। बेकार है, रहने दे। ले, सही कहा रे, गधा पे जोर कोन चालै। के बात है? सारी हाण लेट करी जा है। टेम देख्या के हो गया? 1 घंटा हो गया तेरी बाट देखते आनी। क्लास लगन लग रही थी मेरी, ठीक सै, इसलिए लेट होगी। क्लास छोड़ के थोड़ी ना आ जाऊंगी। तो क्लास में कै घंटा की क्लास थी? 1 घंटा हो गया तेरी क्लास खत्म होते आनी। 1 घंटा इब्बे ही हुई है, ठीक सै, इतने ना बोलो, वैसे ही दिमाग खराब हो रहा है। के बात, मुंह क्यों लटका रही, के हो गया ऐसा? घर बात हो रही थी ब्याह की। फिर? आपके घर के तो ना नू करण लग रहे हैं। नू क्यूकर ना कर देंगे, पागल हो रही है के? मैं ना कोनी होण दूं, टेंशन मत लेवे, ब्याह तो तेरे गेल होगा मेरा। बेरा कोनी के होगा के नहीं, ना नू तो चलण लग रही है। के कहवै थी तेरी माँ? के कहवै थी मेरी माँ तो? मेरी माँ तो ये कहण लग रही है, ब्याह कर लो, तेरे बाबू ही नाटण लग रहा है। मेरा बाबू का लागे बुढ़ापा में दिमाग खराब हो रहा है, तू चिंता ना करे, मैं समझाऊंगा। देख लिए, कदी घर जाए पाछे तू भी बदल जा। तू मन्ने बाकी छोरां में गिनती लगा रही है के, जो छोड़ छोड़ भाज जावे है? मैं इसा कोनी, मन्ने तेरे तै सच्चा प्यार करया है अर निभा के दिखाऊंगा। तेरे गेल जीण मरण की कसम खा राखी है, ठीक सै? अर तू टेंशन मत ले, ब्याह तो तेरे गेल ही करूंगा, चाहे किम्मे हो जा, चाहे मेरा बाबू का आगे झुकणा क्यों ना पड़ जा, तन्ने ब्याह के ल्याऊंगा, पूरा गाम में दिखा दूंगा। देख लिए, कदी सपने ही दिखाए जाए। करे ना पूरे तू। लगे तो ऐसा ही है, सिचुएशन जो आ रही है। तू चिंता मत कर, तू सारा काम मेरे पर छोड़ दे। मेरा काम है, मन्ने मेरे बाबू तै क्यूकर मनाणा है, ठीक है? ठीक सै, देख लिए, बात कर लिए घर में। मुझे लगे ना है तेरा बापू मानेगा। कर ले बाबू बात, कोनी मानै वै। मन्ने बेरा था भाई, अक कोनी मानै, या न्यू फांसी फिट होवांगे। इब कित्ते तो के करूं? न्यू सै कोनी के 100-50 का खेल सै, कम तै कम 10-12 लाख रुपया चाहिए। कितना होगा इब? तो बाबू, मैं भी के करूं? इब आशु खुद की पसंद सै वा छोरी। अरे पसंद नापसंद का रोळा कोनी, रोळा इस बात का, ब्योंत कोनी। मैं तो या कहूँ, ब्याह करण तै थोड़ा नाटूं मैं। हाँ, तो फिर जुगाड़ नहीं बनता तो फिर हाथ पां जोड़ ले, और के करां? वो क्यां ही कोनी मानता, मन्ने बेरा है उसका खूब। ठीक सै भाई, ये उल्टे खूंटे गाड्या करो। तो बाबू, उल्टे खूंटे के गाड़ दिए मन्ने? ये भी टिंगर तड़कै उसनै लेके भाज्या और किते मुंह दिखाण जोगे नहीं रहा, फिर ठीक रहा। अरे पीसे नहीं होंगे टाइम पे, बेइज्जती कोनी होंदी। इब रिश्ता टूटेगा, अगले नै तो फांसी ला दी। न्यू देख्या रे, घर में बड्डा छोटा सै के नहीं कोई, वा रांड लुगाई सै, उसकै समझ में कोनी आवै। मर्द माणस हो, किते दो धोरै बैठ के बतलावां आपस में। तो बाबू, एक बार तो मन्ने सोची थी भाई गोद में कर लेवांगे, फिर उसतै पहले उन्नै टूमां आली इतनी लिस्ट बना के दे दी। इब करां भी तो करां के, सारा काम पीसां का हो गया यो तो। गोद में भी कोनी कर सकता। तो न्यू कह देंगे, आखिरी का ब्याह था यो। अर पवन नै के करया, बड्डे छोरे ब्याह में तो खूब ताम झाम जोड़ राख्या था। तो इब? इब के है, इब तो किमे न किमे, किसे न किसे अंगूठा गाठा लाए करणा पड़ेगा, और के करूं? न्यू थोड़ा ऐसा कोई। तो बाबू, अब गुड्डा गुड्डिया खेल सै यो। तो कोई ना, ब्याज भर देंगे, ठा लो पूंजी। कितना भर देगा, बताइए? अपणे घरां के जुगाड़ सै? 12 लाख रुपया के ब्याज बणै है, न्यू बेरा है? दो के हिसाब तै 24,000 महीना का। हाँ, तो फिर 24,000 आमदनी तो कोनी। आमदनी तो के वा, सेंटर में जितने बालक आवैं हैं, उनकी फीस फास आ जा है। फिर घरां भी तो खावांगे टूक, अगर ब्याज ब्याज दे जावांगे। एक काम कर ले। हाँ। वो छोरे तै बतलाए देख ले, वो किमे बात कर ले तो, वो छोरी की, छोरे की बोल बतला सै, आपस में आजकल चाल नहीं है सौदे। उनकी बोल बतला नै तो बांस दिया अपणा ताईं। हाँ, जब्बे तो किमे न किमे सहारा लागेगा देखा। और इब तो साली बात उखळ में सिर दे लिया, मूसळ तै के डरणा सै। मैं तो बेरा कोनी के सोच रहा था, के नहीं यार, के बणेगी। तो बाबू, किमे बणेगा, अच्छा ए बणेगा। जो उल्टा सोचा है तो उल्टा बण्या ए पड़्या है फिर तो। सोच के हिसाब तै काम आ रहा माणस को तो। तो सोच तो मन्ने बोलूं बेटा, गाड़ा हवाई जहाज तार तै उतर जाएगा। सोच के हिसाब तै के होया करै, ब्योंत के हिसाब तै होया करै। बालकां आली बात ना करया करो। ब्याह दिया, ब्याह दिया, बराबर का हो रहा है। हाँ, तो आशु तै करूँ फिर एक बार बात। जे वो किमे हाँ कर लिया तो के बार बात बणे जावत। देख लो भाई, आशु तै बतला लो, जे के मानदा हो तो, ना तो जान मरण में आए रही सै। तो ठीक है, तुम रोटी तो खा लो फिर। रोटी तो खाणी पड़ेगी, खा लूंगा रोटी तो मैं आपे, इबे तो भूख कोनी, मैं कह दूंगा रोटी में भूख लग जा, जा कर ले काम। तुम चिंता में आड़े खड़े रहोगे फिर? आड़े क्यों खड़्या रहूंगा, खाट पर लोटूंगा जाके मेरे, मैं पागल सूं आड़े खड़्या रहूंगा। ना तो हम आज खेत में गए, वैसे आप भड़कले ही पड़े हो घरां। माड़ी सै भड़क, तन्ने तो जरा ही लागी कह दी, बाबू कोनी मानने। ये बाबू नै सोचणा के करणा के नहीं, किसके धोरै जाके ना गुट्ठा लाऊं, किसके गेल बतलाऊं, देखणा पड़ेगा कोई ना कोई। ले, पूरे घर में ढूंढ आई, आशु ना दिख्या। चाल रोटी खा ले, वे सीळी होवे हैं। तन्ने बोलूं मैं। भाभी, भूख कोनी। क्यों? आज के होग्या भूख का? वो तो तड़के पहले उठते लाग जा, भाभी रोटी घाल दे, भूख लाग रही है। कोढ़ ना हो रहा है? कोनी, इच्छा कोनी भाभी मन्ने। के बात होई है, बात बता मन्ने। क्यों मुंह फुलाए बैठा है? भाभी, एक बात बता। पूछ। मेरे बाबू नै आज ताईं मेरे खातर करया के है, हैं? एक बात कही थी, उनमें भी उननै ना कढ़ा दी, हैं? इतना परेशान हो रहा मैं, आज ताईं किमे करा ना बात। ये भावना वाले रिश्ते की बात हुई थी, उस खातर भी नाट गए। ब्योंत ला दिया बीच में। एक बात बताऊं, तन्ने तो अपनी बात बोल दी, पर तन्ने नू सोची है, तेरा भाई तेरा कितना साथ दे रहा? तेरे ऊपर बेइज्जती हो रही होगी उसकी, नी अकेडमी में इज्जत तै जाया करता। तेरा ही साथ ले रहा होगा, अक छोरे का ब्याह होगा, अपनी जुबान पे डट रहा है, अर तू आड़े करे भाई फालतू की बात। फालतू की के बात होती? आज मेरी माँ हो ना, तो मन्ने दिन कोनी देखने पड़े। तो किसे दिन देखे, ब्याह तो फिर तेरा फिर भी होणा ए था। कड़े होणा था? वो मेरा बाबू ब्योंत की बात करण लाग रहा, ब्योंत कोनी, ब्योंत कोनी। ये मेरे काम खातर ब्योंत कोनी। अरे आज ताईं किमे करा ना बात, मैं ब्याह की कहण लाग रहा हूँ, तो उसमें भी ब्योंत कोनी। हैं? तो देवर। मेरा भाई का भी तो करया है। हाँ, करया है, तेरे भाई का भी ब्याह होया है अर तेरा भी होवेगा। पर या कौन सी बात है? इब तू खुद देख, उनने 2 साल का नाम लिया होगा। इब ये न्यू कहवां इससे साए में ब्याह कर दो, तन्ने भी बेरा अपने घर का खर्चा किसा है अर ब्योंत किसा है, तो ये चीज तो सोचनी पड़ेगी। ब्याह का न्यू तो है कोनी अक बनाए लाडू अर बांट दिए। भाभी, मेरे टाइम पे कोनी, ठीक सै, मेरे भाई खातर तो सब किमे है। ये करे तू फालतू बात, तले पड़ ले अर रोटी खा ले। इब जो नसीब में लिख रहा है ना, वो ही होगा। ये कोई बात कोनी होती भाभी, ये तो घुमाण फिरण आली बात सै। मेरे बाबू ने दिखणा चाहिए कि उसकी छोटी औलाद भी सै, ठीक सै, सारी हाण बड्डा कान देखी जा है, मेरे कान तो बूझे भी कोनी। उसने हैं? मुश्किल एक रिश्ता आया, उस खातर भी नाट गया। नाटण आली बात सही है, जब ब्याह नहीं करवाणा तो वह बता दो, मैं तो घर ते लिकड़ जाऊंगा। इतना इमोशनल मत ना होवे, हो जाएगा तेरा ब्याह, आओगी तेरे भी बन्नो, रंडा कोनी मरे तू। अब तेरी आड़े वे दो तीन ईंट लगाणी पड़ेंगी हमने। चल, रोटी खा ले खड़्या होकर ने। न्यू चालता रहे ना भाभी, किमे कोनी हो मेरा, मन्ने तो घर ते जाणा पड़ेगा। कड़े जागा घर ते? और के? नी कित जागा घर ते। तो हम तो मेरा या और माटी पलीत करवा दे। अब छोरे ने ब्याह की कही अर ब्याह ना होया, वो भी ब्योंत देख के ना, भाई ब्योंत कोनी था, घर छोड़ दिया। भाई तो मेरे टाइम टाइम की बात सै, सारी हाण मेरा भाई खातर करया है, मेरे खातर। पागल वाली बात क्यों कर रहा है, न्यू बता मन्ने। इतना तो समझदार तू भी होगा, ब्याह में के खर्चा कोनी लागता। टूम ठेकरी अगले तो डिमांड धर रहे हैं, म्हारे के तो यो भी आणा चाहिए, म्हारा के तो यो भी घलना चाहिए। इब तू बता। छोड़ भाभी, तेरे तो मुंह लागणा बेकार है। ये ले। मुंह लागणा के बेकार है, बात तो यो भी सही कहवे है, पर मैं के करूं? माए। हाँ। मौसा फोन आया था। के कह था? आण की कहवैं थे वे। आण की कहवैं? हाँ। और भी कहंदा होगा किमे? और तो आड़े आके बात करेंगे। ब्याह की बात बतलाता होगा, और किमे कह था? हाँ, ब्याह की बतलावेंगे। ठीक सै फिर। बाकी कोई ढंग की बात करिए। अरे, बावली समझ ली के जमा ए मन्ने? बावली तो कोनी, तू बतेरी स्याणी है, पर मन्ने वो हिसाब की बात करिए किमे अगले की माननी पड़ेगी, किमे अपनी। कसूती मीठी बेइज्जती करनी आवै तो बावली तो कोनी मिला, स्याणी तो बतेरी सै। तो और के कहूँ? बेरा बेटा, जरा तू बोल रहा है उड़े। मैं इसा के बोल गया माँ, मैं तन्ने न्यू समझाऊँ हूँ, वो मौसा हो रहा हूँ, तो ढंग तै बात करनी है, प्यार तै। ओहो, बड़ी बढ़िया बात कही रे तन्ने तो। 60 साल की होगी और ढंग आली बात तू सिखावै मन्ने। समझ गई बेटा मैं, तू बेटा कोनी, मेरा बाप सै। क्यों बड़ी बड़ी बात आण लगी ना तन्ने तो। माँ तो जाणे वही हांडै सै, वही पाल पोस के तन्ने ऑर्डर कर दिए, यो ढूंढ बसा दिया। ये शिक्षा देने वाला हो गया तू। बता, बता बेटा, तेरी सुणूंगी। तन्ने सारा बेरा माँ। चाहे छोरी हो उनका ब्याह हो, चाहे छोरा हो अपना ब्याह हो। अच्छा। परिवार एक हो जाए है। हाँ, हो जाए सै। फिर उनकी नहीं सुणां फिर आपां? तो सुणन ने के करणा होगा, और रट बजाणा होगा के? अक ब्याह की बूझणा होगा। उई चपराड़ ना रे, बातां की बात मन्ने बता दे सीधी होके। इब तो मेरा गनु बात करण लाग रही। हैं? उनका भी ब्याह नहल करेगी। अच्छा, तो तू ले गया यार, मन्ने भीतर रोक, तेरे मुंह बंद कर दिए, कदे सांस आ जा मन्ने, तू बतलाइए चौधरियां ते। हमेशा उल्टी बात ना करया कर माँ। तो तू क्यों आवे है उल्टी? मैं क्यां तै उल्टी कहूँ थी? बाल उतर पाड़ राखी सूं मैं। तो मेरा कोई फर्ज है कोनी के? तेरा फर्ज इतना सै, जो माँ ठीक सै कि मैं घर में सामान ना ले रख्या तो मैं ल्या दूंगा। या कहा करे सै? तै तो अगली ठावणी ठा राखी सै, मन्ने तो मरी समझ ली, जीवंदा जी। सारी बात तो तेरी मानां, हाँ। तेरी सुण ली मन्ने सारी, बेइज्जती में। जे आगे बोल भी गया ना, तेरा मुंह पे मारूंगी ताप। उसका आगे तेरी बेइज्जती भी कर दी मैं, तेरा राजी हो रहा हो तू। वो तो मन्ने बेरा, मेरी भी कर देगी, उनकी भी कर देगी। उनकी कराण जोगे होंगे तो कर दूंगी। और दाऊ सुतरी डाल, 16 माथा होगा तो उसकी इज्जत कर दूंगी। मेरा ना के तलाक की लागत वो। इसे ठंडे रिश्ता की मिला भी कोनी था मन्ने। अच्छा, उनके आगे गधिए बनूंगी मैं, उनके तलवे रोलूंगी। जद वो बेटी नहीं ब्याह के ले जा, बेटी दूं सूं और सेती दायजा दूंगी। स्याणा बन रहा सै। ठीक। यो जमा ए दाब के ब्याह, तड़के टींगरी बलण कोन देंगे, न्यू ही ब्याह दूंगी तड़क देसी, दाऊ ठोक बजा के ब्याहूंगी। ये मेरी सुनेगी कि मैं सामान लेना? सुन आई सै, आगे भी सुनूंगी मन्ने बेरा सै, तू के सांस पाड़न देगा मन्ने? तो किमे सामान लेना है? ना, सल्फास की गोली ल्या दे, मर जाऊंगी मैं। अरे ये तो टाटते, पां पसार के बैठ गया रे। न्यू कह चौधर मेरी साज हो भाई, गांव का पंचायती सूं मैं। नर भाग कड़े का खड़्या हो ले, मेरी आंख्यां दूर हो ले तू। आग लगा मेरी छाती में। सदा तेरी तो उल्टी बात पाऊं। और उल्टी तू सीख। भावना। हाँ माँ। के करे बेटी? कुछ ना माँ, धो थी। हाँ। क्या हो गया? न्यू कहूँ थी, नहा ली तू? हाँ माँ, नहा ली। आए तो यो के सोताक पहरी सै तने या? माँ, आप कहो थी ना वो आन लाग रहे हैं, तो मैंने इसलिए यो पहन लिया सूट। यो क्यों पहरया सिंपल सा? पैंट शर्ट पहर ले, सुथरी लागेगी बावली। ना माँ, मैंने तो यो ही पहन लिया, मैंने अच्छा लगेगा यो सूट। लग लिया, अच्छा लगेगा। क्या अच्छा लगेगा? देख पूरी से लटका लिया, अमिताभ बच्चन वर्गी पैंट पहन दी बावली ने। वो सुथरी पहन जे साड़ी, और वो इतना को टोपली सी पहरया करे वा। और या चुन्नी चान्नी तार दे, ठीक सै जरूरी कोनी। ठीक सै माँ, मैं तार दूँ, मैं पहन लूँ, दूसरे कपड़े चेंज कर लूँ, ठीक सै? हाँ, कर ले, कर लूँ नहीं, ठीक सै के, सुथरी रह जमा। अर बेटी तेरे जी में आवे उसा पहरया कर। अर मैं तो आगल्यां का भी खोल दूंगी या बात। मेरी छोरी पहरेगी लोअर टी शर्ट कदे, तड़के रोक द्यो। सही है ने? ठीक है। गोला काढेगी उड़े। ना, ना माँ, मैं भी ना काढूं। बेरा कोनी, तू भी तेरे भाई बणनी सै, ना माँ, तू टेंशन ना ले। और कदे आड़े वाइला में गेण दा जस उतारे, कर दे नाश पढ़ाई का सारा। कोनी माँ, मैं कुछ ना करूँ, जैसा कहोगे ना वैसा ही करूँगी। वैसा ही करे। टेंशन ना ले तू। ठीक सै, अर या घड़ी है ना, उरला हाथ बांध्या कर बेटी। ठीक सै माँ, मैं अभी करूँ। हाँ, ठीक सै, इसमें करूँ। ठीक सै, आजा माँ, आजा तू। आजा के मैं तने पकड़ाऊंगी कुर्ते। बावली छोरी न्यू कोनी, सुथरी ढाल के कपड़े पहर अपने, झकाझक रहे, चमकी चमकी। आउंदी दीदे उसके न्यू खुले खुले रह जा, डैण के। हाँ जी, आई के समझ में? जी, म्हारे समझ में आ रही है, मैंने बता समझ जांदे। मेरे क्यों रे समझण में? सारी बात बता दी। तेरे मेरे विचार में ऊपर के गई, कान्ना पर के? ऊपर को जाण की बात कोनी। तो इब के कहना चाहो, बताओ। कहना तो चाहवां थे, वा बात थारे समझ में आई कोनी, के करां? चलो कोई बात नहीं, ठीक सै, ले जो करो तम करो, हम न्यू राजी। ले, चाल ले जा। तम कोनी पियो सा? मैं कोनी पिया करूँ, मैं कटोरी में पिया करूँ ठंडी करके। चलो ठीक है। हाँ। मैं तो न्यू कहूँ था जी। हैं। देखो, इब वाणा तो करां हां, मगर थोड़ा हाथ तंगे है, तो मैं न्यू कहूँ था जी, जिसा बडला छोरा का वाणा करया ना मन्ने, उसा तो कोनी होण पाऊंगा। यो थारा काम है, मेरा काम कोनी। जो बात थी ना, वो सारी मैंने बता दी। टूम ठेकरी की बता दी, और रिश्ता बता दिया भाई उस टाइम का सै, तो इब कसर क्यां की रहगी, न्यू बताओ। और जमाए ब्योंते नहीं है, तो उधारी ले लियो, मैं दिवा दूंगी 2 रुपये सैकड़े। दिवा तो दोगे 2 रुपये सैकड़े ब्याज ने, फिर कल ने देने पड़ गए तो कौन देगा? इसा क्यों उछले है? भतेरे कमा रखे तने, दाबी बैठे आंट के मैं, के काम आओगे वे? लगा आज भाई का ब्याह में। जी कमा रखे हैं जी, तो हिसाब सिर के लगाए जाएंगे, बेफजूल खर्चे ना करां। तो कुण सा बेफजूल की बता दी मन्ने? टूमां की तो बताई होगी। और टूम तो घाल्या करें सैं। हाँ, तो टूम उतने ही घालांगे, हाँ, जितना मेरे ब्याह में घाली थी मेरी बहू के। फालतू ना घालां, दो बात ना करी जा जी। मेरी सुन, तन्ने घाल रखे होंगे कान्ना बाले, एक कुड़कली घाल दी होगी, एक पायां में तोड़िए घाल दिए होंगे। मेरी बेटी ने मैं न्यू कोनी ब्याहूं। और रही दूसरी बात, के दीदां पाड़ पाड़ देखो मेरे कानी, रिश्ता भी नहीं टूटण दूंगी। कद राजी हो रहे हो? मौसी, थम चिंता ना करो, जितनी टूम थम कहो ना, उतनी ही घलवावांगे। इस बालक ते सीख लियो किमे अक्कल, धरम दो दाणे सैं तो ये हो घर बसाण की बात है। अरे तू पागल हो रहा है क्या? न्यू किस तरह करांगे? हाँ। एक हांडी में दो पेट करे जा करेंगे। रविंद्र, तन्ने कोनी बेरा, घर ने चाल के समझा दूंगा सारी बात। अरे दो टूम भी इसके फालतू घल जांगी तो के बात होगी, उसकी पाछे फिर बनवा देंगे बडले की। समझ लियो ही भाई। ठीक कहो चौधरी। फिर? आएगी म्हारी समझ। आगी के? तो हाँ, करो तैयारी फिर। चलो, ठीक है भाई। घबराने की जरूरत ना मौसी, टेंशन ना ले, जितनी तू कहो ना, सारी डिमांड पूरी करांगे। बेटा, सो ब्याह हो सै, और मेरे क्यों 22 छोरी कोनी, एक छोरी सै, धूम धड़ाके ते ब्याहूंगी, और सारी टूम चाहिए मन्ने। और जे टूम वाली एक टूम भी कम होगी, तो बरात ने मैं उल्टी घाल दूंगी, इसी नकल की हूँ। या भी सोच लिए कदे, तड़के न्यू कदे बताई इसी नो बताने कोनी दे मौसी। हाँ, ना आण द्यो किते, अपना रिश्ता पक्का सै। सुनगी भाई, अरे पहरा ओढ़ेगी तो थमे, थारा ही बालक सुथरे लागेंगे। अक दूसरा घर में जाओ किसे का। देख, क्यूकर मुंह कर दिया, जाणे धूमर बगादड़ देखे सै। रिश्ता करा क्या है ब्याह आला छोरा, अर मन्ने बेटी ब्याहनी सै, धूम धड़ाके ते ब्याहो, छाती खोल के ने। ठीक सै जी, न्यू कर लेंगे। ठीक सै जी। ठीक है चौधरी, म्हारे समझ में आएगी, रिश्ता करना सै तो ब्याह करांगे आप। ठीक है। ठीक सै, तो राम राम। राम राम। राम राम कर दी, जोर आओ है। ये क्यूकर चाले हैं, जाणे पायां तले आग बले हट गए। आगे उरे चौधरी बन के न्यू कोनी बेरा, घर तो बेटी देगी अगली, कालजा काढ़्या जा, घर भी खाली, पेट भी खाली। तड़कै ना अकेडमी में चार पांच नए एडमिशन के बालक आओगे, फिर न्यू कह बताई कोनी थी मेरे ते। फूक दे उनने। ये तो इतना समझदार बन रहा है। देख, उड़े तो अगले थे, आड़े भी तो मेरा बाबू भी बैठा था। यार, तन्ने के समझदारी की बात करी, न्यू बता दे मेरे ताई। मन्ने समझदारी की खूब तै खूब कर दी। हाँ, मेरे ते कर्जवान बना दिया, या तेरी समझदारी की बात होगी यार। अगर जमा भी थारे बरगा बन जाऊं ना, तो अपनी बेइज्जती भी होवे अर उड़े तड़े भी लागे। बेइज्जती क्यां की होती? टूट जाण द्या रिश्ता, मैं तो साफ नाट गया था। तू तो नाट गया था, पर वा के कहवै थी, न्यू बेरा है, अक रिश्ता कोनी टूटण दूं। जब चार आदमियां ने कट्ठे करर अर तड़कै पंचायत करर जवाब देणा औखा हो जावै। औखा तो इब हो रहा है ब्याह करणा, तन्ने तो कह दी बस। इब इतना खर्चा के करूंगा यार, तो टूमां की और हाँ भर ली उड़े सारी। मेरी बात सुन, हाथी के दांत है ना, खाण के अलग होया करें अर दिखाण के अलग होया करें। इब बात सुन, उड़ै के कह गया है, अक घणी टूम घालनी है, जितनी बडली के घल रही ना, उतनी ए टूम घालेंगे। अर ब्याह पाछे कोई ना बूझ्या करे इन बातां। अरे तो अगली न्यू कही सै, बरात आ जे तो उल्टी भेज दूंगी। किसे के आज ती जांदी देखी के उल्टी बरात ने? समझदारी की बात कर ले। ठीक सै भाई, तू मेरे सेती रहिए, मन्ने नहीं बेरा ब्याह नहीं हो ले जब तक। आज ती सेती रहा हूँ, तो आगे भी सेती हूँ, टेंशन ना ले, सारे काम बढ़िया ही करांगे। चलो ठीक सै भाई, मैं तेरे पे भरोसा करूँ हूँ, बाकी भगवान जाणे के होगा। ठीक सै भाई, टेंशन लेण की किम्मे जरूरत ना है, इज्जत अगला के भी है। ठीक है। चलो ठीक सै भाई। कर ले काम, आऊँ हूँ शाम ने। सुणा है के? कर दिया टिफिन पैक? टिफिन तो पैक हो रहा है, वो मैं न्यू कहूँ थी, सही सुथरे ढाला निमट गया ना सारा काम? हाँ। खामखा की भड़क ले रहे थे। कुलदीप सही कहवै था, किम्मे कोनी, फोकी धमकी देवै थे, कह्या करै ना, थोथा चणा अर बाजै घणा, वो काम था इनका। मैं तो नाट ए गया था उस दिन रिश्ते ने, फिर ठीक हो गया। कुलदीप ने कही जिब मान्या मैं। हाँ ठीक है, तो फिर निमट तो गया सुथरे ढाला। हाँ, सोचा था उसा कुछ भी ना होया, सब तै बड़ी बात तो या है। सही ढाला रहवै है। इब मन्ने न्यू बता, इब तो चली जाऊं घर ने, इब तो घर में काम करण आली भी है, किसे चीज की आड़ तो कोन लागै। अक तू चली जागी तो म्हारी रोटी कौन पोवैगा, इस घर ने कौन संभालेगा? संभालण आली आगी। अच्छा। और कोई बहाना टोह राखे हो, बता दे। ले, इसमें बहाना के है? हाँ, तो इब नई नई आई सै, आस्ते आस्ते बता, यो काम न्यू है, आड़े या चीज सै, फिर चल जाइए 2-3 महीने पाछे। 2-3 महीने पाछे? टाइम कितना हो लिया? तो फिर क्या हो गया? वो तेरा भाई आए तो थे ब्याह में। तो फिर ब्याह में आए थे तो मैं कोनी जाऊं अपने घर? 1.5 साल हो गया पूरा। तो फिर बूढ़ी होगी तू इबे। तू चाल म्हारे घर ने, और तू उड़े तै आण का नाम लिए, फिर मैं बताऊंगी तने। आड़े काम कौन करेगा फिर? और मैं क्यों जाऊं उड़े? मैं घर जमाई रहूंगा उड़े? तो फिर मैं भी तो थारे घर में रहण लाग रही हूँ। हाँ, तो सारा देश रहवै सै, तू एकली न्यारी करे किमे? पागल बात किसे टाइम करा लो इसने। पागल बात कोनी, मेरा जब वो आदमी फंस जा ना कि जिसने यो ब्याह कर की प्रथा चलाई थी, अक छोरी सासरे में रहेगी, बटेऊ क्यों नहीं रह सकता? हाँ, तो ठीक सै, आवाज ठा ले इसके खिलाफ, मन जान ना जा रही 1 मिनट में। इन बातां ने छोड़ दे। देख, 2-4 दिन खातर इब तो जाण दे मन्ने, घणे दिन हो लिए, मेरी माँ तै फेटण का जी कर रहा मेरा। एक दिन खातर जाणा है, 15 दिन पाछे वो भी, इब नहीं जाणा। एक दिन में के होवे है? तो मिल फेट के आ जी, और के करेगी उड़े, जड़ घाल लेगी उड़े? हफ्ता 10 दिन रुक आऊंगी। ना ना, सिर्फ एक दिन, वो भी शाम ने उल्टा आणा है। और उसका तो संडे ने मैं छेती चाल पड़ूंगा, इतना कर लूंगा। मन्ने ना बना राखी रोटी, ले जाइए अपना खा ली टिफिन। ये तो नहीं, टिफिन पैक सै। राम राम चाचा। राम राम राम। ठीक सो के? अरे ठीक ठाक भाई, तेरी सुना। के बनाओ इसको? अरे यो आंवला कांडा है, न्यू कह इसकी दातण कर लेने, जाड़ कोन दुख्या करे, जाड़ में दर्द सा हो रहा है। तो फिर यो तो कति वो सै, किते मसूढ़े मुसूढ़े में लाग जाएगा यो। एक बात तो बेटा, जो आला हो ना, हाँ। वो इतना फायदा करेगा, यो सूखा है ना, यो फायदा करेगा। तू किधर डूबा माई करेगा? कित ना, खेत कानी जा कहूँ था, थम कित आए सो? कित आया हूँ मैं तो भाई, जोहड़ पर गया था, वो भैंस लिकड़ी कोनी ना, चाल पड़्या और के करूँ। अच्छा, एक बात तो है चाचा। हाँ। भगवान ने रुपया का जोर तो पूरा दे राख्या थारे ती। के हो गया? और के, मतलब रविंद्र का 6 महीने पहला ब्याह करया, उस तै पाछे फिर आशु का, हैं? अगर तो थम न्यू ए करणा था, गैलो गैल कर ले रे, एक बाणा में दोनों सज जा रे। अरे बावला बेटा, आगत का किसे ने बेरा लागे है के, अक तड़का क्या होगा? मैं तो या ए सोची थी कि दोनों इकट्ठा ब्याह हो जा, वो दिन वा चौधरण को मानी ना, अरे भाई उनने फांसी ला दी, अक भी ले ब्याह करो। और आली बात सै भाई, लठपसी में गूगा धोकना पड़ रहा है तो, और इतने रुपये कड़े हैं, ये तो ठीक सै, छोरा लायक सै, दो आने कमा रह्या है, जे यो भी निरभाग हो तो मरण हो जाए माणस का। अच्छा। हाँ। बाकी मन्ने तो किमे और सुनी थी। के? अक थोड़ा दाब का सौदा था किमे। अरे दाब तो बस याए थी भाई, वो आणे खातर जोर दे रहे थे, और तो के दाब थी। अर दाब आजकल तन्ने बेरा है बेटा, बाळकां ही चालै है, माँ बाप की तो चालदी भी कोनी ना। हाँ, या बात तो ठीक है कहो हो। और फिर एक बात और सै, वो आशु पसंद कर रहा था जब ये काम हुए हैं, ना तो थम तो करे थे और थम तो राजी थे अक ले भाई, एक चीज में सज जा। बेटा, ये बात किसे आगे जिकरा करने कोनी होंदी, है ना? इन्नू कहा रहे, दाबा हो है, और दाबा खराबा करया करे है, वो ही खराबा कर दिया। सही पूछे नहीं, ब्योंत भी कोनी था ना। लठ फंसी में समझ ले, धक्का तो वो कारण उखळ में सिर दे लिया, तो मूसल तै गेरना, वो काम हो गया। हाँ, या तो सही, अरे वाह बात सै। अर फिर इनकी ना मानना है, तो मरो। मरो है, माननी पड़े है भाई। न्यू कहा अगर माँ बाप कड़े दबे है, अक बाळक बराबर का हो जाए। जब माँ बाप किसे तै कोनी हारे है, औलाद तै हारे है, या तो और औलाद ए हरा दे है। हाँ। इब इसने, इस छोरी के लो बोल बतला ही कर ली, आजकल तन्ने बेरा ए सै, यो बड़ना छोरा है, यो न्यू बोल्या, बाबू, और कोई ना, आजकल तो चाचा वाही बात सै, चाल रही है ये चीज। अरे ठीक सै, इब क्यों खामखा ये म्हारे भी सै वो, मेरा चाचा वाला छोरा ने कर राख्या है। सब ही करे आजकल। करे तो सै, फिर एक बात बताऊं, ये हाँ, शायद थोड़े दिन के चोचले। थोड़े दिन के चोचले आ रहे हैं। अच्छा, मन करा तो भी किमे रूमाल सा बांध रहे के बैंक बुक में डाका मारा है। ना, बैंक में डाका कोनी, जुकाम सा हो रहा था। ना, डाका तो लग गया। तो बार बार में कोनी, जिस तरह की मैं ना पुणी पणी तो अपने आजकल बढ़िया फैशन चल रहा है, सड़क पूंज के भी गोज मंगाते हैं। और हमारा पर के न्यू पकाया करते। अच्छा, अच्छा। सुथरा काम चल रहा है, दो पीसे ठीक कमावा है। वैसा चानू है, थारा बरग्या की दुआ है, आशीर्वाद सै। बेटा, आशीर्वाद और दुआ तो ठीक सै, फिर एक बात कहूँगा, दो आने कमाओ है ना, इनने बचा के राखिए और माँ बाप का ख्याल राखिए। न्यू कहा करे, सारी चीज दोबारा मिल जाएंगी, माँ बाप दोबारा नहीं मिलेंगे। सही कहा या बात तो। और पीसा एक बार हाथ चला गया ना, हाथ नहीं आओगा। पीसा खराब करना आसान है, कमाना बड़ा मुश्किल है। आज न्यू दिखे है अक रुपये सै बाफर, जिस दिन माणस के ओले दिन लागे है ना, उस दिन एक एक रुपये खातर मोहताज भी कर दे ऊपरला। अच्छा, अच्छा। तो दो वाह, बात देख, पहली बात तो इतने रुपये सै नहीं, और जै होंगे तो खराब थोड़ी नहीं करांगे। दो पीसे संभाल के रखिए, आगे बुरे टाइम में काम आओगे, ठीक है ना? ये भी थोड़ा ना लो। कहूँ थारे खेत कान जागा। खेत में जागा? और? न्यू। तो और मैं थोड़े ना वो ठीक से देख आवांगे। देख तो आओ, अगर यार खेत आ ढंग ये थोड़ा पेट सा लिकड़्या है तो मैं थोड़ा पेट है, तो कम कर ली ना। हाँ, ये कर लेंगे। असल में थोड़ा कि मैं सवेरे हांडा फेरी करया करे हूँ, सारा दिन पड़्या रहो। ये वो है बस, ये काम में ही सा चाहिए। काम तो इसा, फिर भी हांडा फेरी जरूरी है। ना न्यू तो पहला तो इतना पेट था, ये तो हो रहा है सेट। हाँ, नाप तोल रखा है। और नाप तोल तो हो ही जा है। चलो। ये तो आ रहा है बरोबर। ठीक से जाया। ठीक से चाचा, है? ठीक है बेटा। क्या हो गया भावना? चुपचाप बैठी है, किम बात होगी के? अच्छा, मन्ने बेरा है, नई नई आई है ना, ज्यादा मुंह लटका रही है, तेरा जी ना लागता है ना। कोई ना, मन मिलाप हो जाओगा, मेरी भाभी री, खूब बतलाइयो, कट्ठे काम करियो, मन लाग जाएगा, ठीक से, कोई दिक्कत वाली बात कोनी। तै बोले जाओगा, मन्ने भी बोलन देगा? 10 बार बूझ ली मन्ने, किम बतांदी भी तो कोनी, बताओगी के बात होगी? देख, किसी बात कर रहा है जैसे तन्ने तो कुछ बेरा ही ना है। के ना बेरा? बताओगी जद तो किम बेरा पाटेगा। बता। जद ब्याह होया करे, इसा घर होया करे, ना कुछ सजावट, ना कुछ। अरे बावली, मेरा बाबू के सोचेगा, कल ने कि मैं सजावट करूँ तो मैं परिवार में रहा करूँ, और ये सब चीजें आड़ा अलाउड कोनी। थोड़ा समझ, अपन सिंपल रहनी है, बालक सा, सिंपल ही रवांगे। कल ने बाबू किमे कह देगा, और मैं तो उसके सामने बोल भी नहीं सकता। प्यार मेरे ते करे है, बाबू ते करे है? करूँ तो दोनों आता हूँ भागवान है, लेकिन सुननी तो बाबू की पड़ेगी। तो बाबू की सुन ले, मेरी ना सुन। तो सदा ए तेरी सुनता आया हूँ, बता कौन सी बात टाली हो तो। तो इस ढूंढ ने तो ढंग से कर लेता। बहू लाया है, कोई भजा के ना लाया मन्ने, ठीक से। यार थोड़ी आराम तै बोल ले, घर ना बैठे हैं आपा, कल ना भाई भाभी भी है, बाबू भी है, सुन लेंगे तो के कहेंगे कि तू उजाड़ में ना जा रही, जो इतनी चिल्लान लग रही। आराम तै बोलेगी जब भी सुनाई दे इसका है। तन्ने घर भी दिखे, परिवार भी दिखे, पर मेरी खुशी ना दिखे तुझे, है ना? ब्याह ते पहले तो बहुत बड़ी बड़ी बातें करा करता, तेरी गैल यूं रहूंगा, तेरी सारी बात मानूंगा, जैसे तू रखेगी वैसे रहूंगा। कहाँ गई वो तेरी सारी बातें? अरे तो मैं तेरी कौन सी बात कोनी सुनी? इब भी तो सुणने लाग रहा हूँ। अर थोड़ी आराम तै बोल ले, बाहर आवाज जावै है, तेरे तै कई बार कह ली है। के मैं आराम तै के ना बोल रही, के ना बोलूं? धीरे ही बोल रही हूँ, वो भी सुन ले, बस थावस रख रखी है। तो कमी किस चीज की है? सारी तो चीज घर में है, बता क्या ही कमी है? अर ब्याह तै पहले तो भतेरी बोल्या करती कि तेरा साथ देऊंगी, बढ़िया जड़ै तू रखेगा उड़ै रहूंगी, और इब तू अपनी बात नै पलटण लाग रही है। यो होया करै के प्यार?